जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू से जुड़ा हुआ। संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज हरे महाशिवरात्रि। तो जम्मो संगवारी मन महाशिवरात्रि की गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा शुभकामनाएं है। स्वस्थ और मस्त रहो आप मन हमेशा, महाकाल के कृपा आप मन ऊपर हमेशा बने रहे। तो संगवारी हो, आज मैं देखो तैयार हूँ महाशिवरात्रि के उपलक्ष्य में। ऐसे, ये दे। अउ आज हमर मोहल्ला में कलश यात्रा भी होही, तो कलश यात्रा के लिए तैयार हूँ मैं। तो चलो चलते हैं कलश यात्रा में, ठीक है। बने रहो आप मन वीडियो में, और वीडियो में नवा हो तो सब्सक्राइब कर लू, सब में बेल आइकन ला ऑल में दबो, जेकर से आप मन ला मोर सब वीडियो के नोटिफिकेशन मिलत रहे। तो चलो बने रहो आप मन, देखो कलश यात्रा। चलो चलते हैं यानी कि कलश यात्रा में, ठीक है। संगवारी हो, त महाशिवरात्रि के दिन है, तो बिहनिया ले मैं बनावत हूँ रंगोली, खाना पीना बनाओ, ओकर बाद चलो थोड़ा सा सूना सूना लगत हे आंगन, तो बोले सजा देत हूँ, थोड़ा सा रंगोली बनात हूँ, सिंपल से बनाओ, ज़्यादा तामझाम नहीं। तो चलो ठीक है, बने रहो, देखो आप मन ह कैसे लगत मोर रंगोली है, कमेंट में जरूर बताओ, ठीक है आप मन ह। तो चलो देखो आगे। चाची। रिया। ए हा चाची के छवि माँ के। दीदी। तो संगवारी हो, ये दे बाजा लग रहिस, बैंड बाजा, बैंड बाजा आगे आगे, फिर पीछे पीछे महादेव ये ऑटो में दिखत हे, एमे शिवलिंग हे, जेला स्थापित करी, यानी कि हमर मोहल्ला में, एकरे स्थापना में। तो पहले कलश यात्रा हेबे है ना, शिवलिंग हे, ओकर बाद कलश यात्रा। तो महादेव ला भी भ्रमण कराथे, जैसे कि आप मन ला पता ही, महाशिवरात्रि के दिन महादेव भ्रमण करथे, है ना, वैसे टाइप से। तो सब झन एदे कलश बोहे हे, सब मन ह, जे फैमिली मतलब स्थापित कराथे, वो फैमिली के मन पहले सामने में हेबे, ओकर बाद हमन पीछे में रहेन मोहल्ला के मन ह, मतलब लाइन से ऐसे जे जहाँ पे जगह बनिस वहीं पे लाइन एक दूसरा के पीछे में। तो चलो देखो आप मन ह, बने रहो। एदे मोर ननद मन भी रहिस गा, बताए थो, एदे मोर ननद मन ह भी बोहे रहिस हे कलश। तो चलो देखा, सब कोई हाय करत रहिस हवे। हाय करो, हाय करो, हाय करो, हाय करो। हाय करो। संगवारी हो, तो कलश यात्रा सीधा तालाब में लाए गिस हे, काहे कि सबके कलश जो है खाली रहिस हे। कलश में जो है तालाब से ही पानी लेके जाबो, और वही पानी से जो है शिवलिंग ला जो है, मतलब महादेव ला जो है स्नान कराही, I think, है ना, मोर ख्याल से। तो ये देखो, पीछे सब झन लाइन लगे हे, करके, ये जो पहली थोड़ा साफ करत हे, है ना, महादेव के हर थोड़ा सा स्थल ला थोड़ा साफ करत हे, ये दे पानी से। ओकर बाद एक ठन के लोटा में अउ लोटा से जल डालही, यानी कि जो चाचा है, यानी कि चाचा मानहूँ मैं, और सामने में जो है, ये दे, वो है ओरा दादी। तो ये मन ह करात हेबे स्थापित शिवलिंग के। तो देखो, ये दे, तो ओकर बाद ना चाचा जो है, एक एक सबके कलश में जो है, लोटा में ये दे, तांबा लोटा में करके पानी जो है भरत हेबे। तो चलो देखो, आप मन ह बने रहो। तो संगवारी हो, वापस आ गेन। अब ये देखो, कलश ला उतारत हेबे दादा ह सबके एक एक झन के, अउ वहीं पे रखत हेबे। फिर जो है स्थापित होए के बाद वो जो पूजा पाठ होही, यानी कि ये आगे ना, आगे के प्रोसेस होही। तो थोड़ा संगवारी हो, चलो बने रहो अपन, देखो वीडियो थोड़ा से ओरिजिनल आवाज़ के मजा लेवो अपन। ये देखो संगवारी हो, रंगोली कितना सुंदर दिखत, कोन बनाय नहीं पता मोला, बट महाशिवरात्रि वाला एकदम परफेक्ट। संगवारी हो, ये देखो महादेव आगे हे, जो कि एकर स्थापना होही। बहुत सुंदर। संगवारी हो, तो एकर पूजा के जो है तैयारी चलत रहिस हे। एकर हमन ह 108 बेलपत्र में जो है श्री राम जी के नाम लिखत रहे हैं। बेलपत्र में महाराज बोलिस हे 108 बेलपत्र में नाम लिखे बर। तो एकर हमन ये देखो, मैं, मोर जेठानी अउ एक झन बहिनी, दू चार झन मिलके यानी कि हमन लिखत रहे ऐसे ये दे श्री राम, श्री राम नहीं लिखत रहे, सिर्फ राम बस लिखत रहे तीनों बेलपत्र में। मतलब एक बेलपत्र में तीन नहीं रहथे ना पत्ता, तो तीनों में लिखत रहे। ये देखो, अब ये हरे चंदन के पाउडर, तो चंदन पाउडर में जो है लिखे ल बोले रहिस, तो ऐसे लिखत हे। चलो ठीक है, बने रहो, अपन देखो। ये संगवारी हो, लिखा गे देखो, 108 बेलपत्ता में नाम श्री राम जी के। तो चलो, चलथन अब हमन जात हन। संगवारी हो, अलग ही राज। तो हमन प्रसाद खावत हन। हमन ननद घर के, हमन काकी सबके। शिव भगवान के प्रसाद खाथन। महाशिवरात्रि के। तो जो तो मढ़ाइस, तो जो अभी प्रसाद नहीं बांटे। पूजा नहीं है। महाराज नहीं। महाराज नहीं आए। उपवास होते हैं। संगवारी हो, तो एकर हमन महादेव के दर्शन करे जात रहेन, तो वही बीच में अउ महादेव के पूजा होत रहिस, तो प्रसाद ले लो, ऐसे बोली, तो प्रसाद जी झोंके बर जाथन सब कोई ह। एदे चाची में अउ सब झन मन भी हवन, तो चलो देखा आप मन ह। ये देखो संगवारी हो, शंकर भगवान के गंगा से मुड़ी म बोहे गंगा है नी, मस्त पानी निकलत हे वे, सुंदर देखो। चलो, चलो जाबो, आओ। तो चलो चलथन अब आगे, अउ मैं कहत रहेंव हमन सब झन जावत हन घूमे बर, महादेव के दर्शन करे बर। अउ उही बीच में गाना चालू होगे, तो गाना ला बीचे चालू होना रहिस हे, करके बोलत रहेंव। अभी दे प्रसाद दे, तेला हमन खावत हन सब कोई ह। रिया भी हे, मैं हूँ, अउ पाछू डाहन चाची हे, दोनों चाची हे, मैं हवों, अउ माँ भी हे, अउ लइका मन तो ही, अउ दागर हमन अमरनाथ बर्फानी बाबा के दर्शन करे बर। तो चलो देखो, बने रहो अपन ह, तो हमन करो बाबा अमरनाथ बर्फानी के दर्शन। बर्फ के शिला में जो है रेंगना है संगवारी हो, तो बहुत ही अच्छा लगथे, मजा आथे। चलो देखो आप मन ह। कैसे लागत बर्फ में रेंगना? यहाँ दे तो ले, ले। संगवारी हो, एकदम बर्फ में रेंगना था, कहीं चाह चाह जरा थे गोड़ हा। 5 मिनट खड़े होते बने, हाँ, 5000 इनाम है। वाह रे। संगवारी हो, एकदम गोड़ जर गे। हाँ, कनकनासी लागे। कृपया लइकोरी एंट्री ना करे। ये बर्फ है। अतका भीड़ है, देखो, देखो, बर्फानी बाबा के दर्शन करे बर इतना सुंदर, देखो, पिछले साल के हरे है। जय जगन्नाथ। तो ये देखो संगवारी हो, बर्फ के चादर इतना मोटा बिछे रहिस हे, देखो आप मन के हालत का हो गे सबके। अब ये देखो आगे है अमरनाथ बर्फानी बाबा, तो बोलो अमरनाथ बर्फानी बाबा की जय। आप मन दर्शन कर लो संगवारी हो, देखो महाशिवरात्रि के शुभ अवसर में। तो चलो देखो, बने रहो आप मन ह, मजा लेवो। हाँ, डांस करो, चल, चल। ए, चल तू, डांस कर। दोनों के देखो मस्त महाकाल वाला कपड़ा पहने हैं आज। तो उज्जैन के वाला हाथ बाहर बात है, चल तू डांस कर रही है, चल डांस कर दे। ए, आओ। संगवारी हो तो देखो अभी महाशिवरात्रि, जैसे कि आप मन ल पता होही, तब महाशिवरात्रि रात के पूजा होवत हे अउ ये शिवलिंग के स्थापना होही। एकर छोटे से मंदिर बने होमे मस्त सुंदर से, तो एकर बैठे चाची चाचा मन ह। अउ सब झन सुनत हे बे, एकर बैठे पूजा में बैठे हवे। दे, दे माँ, माँ ह, दे। संगवारी हो, पाछू डाहन मस्त महाकालेश्वर के फोटो में देखते ही नहीं रहे। उज्जैन के राजा के फोटो है। संगवारी हो, तो फाइनली आखिरकार ये देखो, महादेव स्थापित हो चुके हे, स्थापना। अउ पंडित लास्ट में मंत्र पढ़त हे, 11:30 बज चुके हे संगवारी हो। अउ जगत हे कर ले सकत हो। ये दे संगवारी हो, दिखत नहीं हे, आप दिखे, लाइट में दिखत नहीं रिहिस। सब जगत। अभी जो है मंदिर के ये दे हाथा देवत हे, नवा मंदिर हे, तेकर सेती। तो संगवारी हो, अभी रात के 11:45 होवत हे अउ अभी होइस हे स्थापित महादेव ह। देखो आप मन ह लास्ट, अउ अभी रात में मैं लगवाए हूँ मेहंदी, ये देखो लास्ट, देख लो जाती कराती। तो ठीक है, चलो, तो आज के वीडियो में अतका दूर आए हो, तो वीडियो ला एक लाइक कर दू अउ प्यार प्यार कमेंट कर दू, अउ एक बार अपन व्हाट्सएप स्टेटस में शेयर कर दू, अपन संगी संगवारी, अपन भाई बहनी दीदी जेकर पास भी मन करे, ठीक है। अउ चैनल में नवा हो त चैनल सब्सक्राइब कर लू, संग में बेल आइकन ला ऑल में दबाहू, जेकर से आप मन ला मोर सबो वीडियो के नोटिफिकेशन मिलत रही, आप मन तक नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन पहुँचत रही। तो चलो मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, शुभ रात्रि, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम। हैप्पी महाशिवरात्रि।